आजिकली कोरियन फूड रो ट्रेंड भुवनेश्वर रे बहुत चली आई कोरियन फूड आउटलेट रे मिली जाउची वायरल कोरियन कैट पुडिंग आउ बोबा ड्रिंक स्टार्टिंग एट जस्ट ₹88। रिसेंटली मते जाना पड़िला कि ओयूटीआर कॉलेज सामने रे थिबा सलोमी कॉम्प्लेक्स रे खोली आइची न्यू कोरियन फूड आउटलेट कोजिन आउ मु चली गली सेठी ट्राई करबाकू। मु रेकमेंड करबी एठिकार बैंग बैंग मशरूम आउ कोरियन स्पाइसी रामेन जोथरे हैंडमेड नूडल्स आउ हैंडमेड ब्रॉथ यूज हुए। आउ एठी वीगन सुशी भी ट्राई करि परिबे। डेजर्ट ऑप्शंस रे वायरल कैट पुडिंग पुनियागी आउ ब्लूबेरी स्टफ्ड मोची मस्ट ट्राई आउ बोबा ड्रिंक्स रे सनराइज आउ मैंगो ट्राई करि परिबे। प्राइस अफोर्डेबल हबा सह टेस्ट बढ़िया थिला आउ बेस्ट कथा होउची एठिकार पूरा मेन्यू वेजिटेरियन। बाकी डिटेल्स पई वीडियो रे कैप्शन चेक करंतु।